छत्तीसगढ़ के पावन रदाम, आप मन के पावन ग्राम थोहा, अउ थोहा के पावन भुइयां में बोहावत हावे त्रिवेणी संगम पतित पावनी मानस रूपी गंगा के धार। ए मानस गंगा में डुबकी लगइया, मोर रामचरित मानस के सुनइया मोर दाई दीदी, मोर भाई बहिनी, बुजुर्ग सियान, अवइया जवइया रस्ता निंगइया, जहाँ तक हो सके मोर आवाज ला आप जन जन तक पहुँचइया आदरणीय माइक ऑपरेटर भैया, अपन गुरतुर बोली भाखा से जम्मो संत समाज ला सकेल बटोर के रखइया आदरणीय संचालक गुरुदेव, दूध अउ पानी के अलग करइया निर्णायक गुरुदेव, अपन जिनगी के कमई ले धर्म मंच में लगा के भागीरथ प्रयास करत मानस गंगा ला अवतरित करइया, मानस गंगा ला बोहइया, ए गांव के जम्मो दानदाता, आयोजक समिति, कौशल्या भंडार में अपन सेवा के देवइया जम्मो सतजन, आप सबके पावन चरण कमल में हमर माँ के ममता मानस परिवार, ग्राम चिल्हाटी, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान्हे नान्हे अबोध लइका मन साष्टांग प्रणाम स्वीकार करो। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं मेरे राम। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं मेरे राम। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं मेरे राम। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं मेरे राम। हो राम, हो राम, हो राम, हो राम। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सियपि की। आरती श्री रामायण जी की, कीरत कलित ललित सियपि की। गावत ब्रह्मा दित मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद। सुख सनकादि शेष अरु सारद, परनि पवन सुत कीरत नीकी। गावत वेद पुराण अष्ट दस, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस। मुनि जन धन संतन को सरवस, सार अंश सम्मत सब ही की। गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कविवर जी बखानी, काग भुसुंड गरुड़ की रहिया की, कलिमल हरन विषय रस पी की, सुभग सिंगार मुक्ति जु बहिया की, दलन रोग भव मोरि अमी की, तात मात सब विधि तुलसी की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया पी की, आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिया पी की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि, भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। ॐ यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्तु प्रतिक्षाणि पदे पदे। बोलिए रामायण मैया की जय। लइका दाई के गोद मा, पाए अनंत अपार। लइका दुखी ता दाई दुखी। नहीं तो जाने सबो संसार। बेटा के बोली बा, तरसत हे मोरे दूनों कान। कोनो बेटा कहिके बुला लेतिस, कोनो गोदी मा खेला लेतिस। तोर बिना कोनो नइ हे मोरो, अर्जी सुन ले दाई मोरो। भारी हे दुखदाई, तैहा गोदी मा खेला ले दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महमाई। तोर गोदी मा खेला ले वो। मोरे दाई। बंदौ बाल रूप सोई राम, सब विधि सुलभ जपत जिसु नाम। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सो दशरथ अजिर बिहारी। बोल लखन सिया रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, सभापति तुलसीदास की जय हो, सब संतन की जय हो, पंडित देवीलाल महाराज की जय हो। जय जय श्री राम। आवव, हरिरंत हरि कथा रंता के भाव से आप सबको ला जोड़े के प्रयास करो। मोर भागा में आहे बालकांड। अउ कहे जाथे कि बालकांड में भगवान प्रभु राम जी के पांव पौरी हरे, बाल रूप चर्चा यहाँ हे। तो देरी नइ करत आप सबको ला ले चलो बालकांड की यात्रा। मोर भागा में आहे बंदव बाल रूप सोई रामू, सब विधि सुलभ जपत जिसु नामू, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजीर बिहारी। एक बहुत सुंदर भाव हमर कलयुग बर कहे गे हे कि कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरे पारा। वो कौन से नाम हे? हरि ओम, आपस में गोठियाव कर, पहली ये रहो गोठियाव। कौन से नाम हरे? मैं बोले हूँ, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरे पारा। कौन से नाम लेके मनखे भवसागर ले तर जाथे? कौन से नाम? राम के नाम। एकरे पाय से पूछना पड़त हे। अब पूछे के एक ठी अउ कारण हे, गोस्वामी तुलसीदास जी कहिस का कि एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो की आध, तुलसी चर्चा के चर्चा, है ना, राम के कटै कोटि अपराध। यदि आप सब सोचत हो भगवान के कथा ल बताई तो मोर अंदर वो सामर्थ्य नहीं है, भगवान के कथा ल ना बता सकों, ना समझा सकों, ना पढ़ सकों, तो सिर्फ आपके बीच में सिर्फ चर्चा करे के प्रयास करत हों। निवेदन है, चर्चा एके झन में नहीं होय, आपस में गोठियाओ कर सकते, एडन गोठिया लाग, है ना? हरि आनंद, हरि कथा आनंद। आवा, बहुत सुंदर भाव। एक बार के बात है, भगवान के कथा ल महादेव जी कहत हे, पूछने वाला आदि शक्ति माँ पार्वती हरे, मगर पूछिस कैसे, है ना? तो एक बार के बात है, भगवान शंकर माता पार्वती चले लगत रहय, आकाश मार्ग चले लगत हे, दोनों मस्त गोठियाए लगत हे। माता पार्वती भगवान भोलेनाथ ला पूछथे, भगवान भोलेनाथ माता पार्वती ला पूछथे, दोनों का एक दूसरा से गोठियात रहय, पति है पत्नी है, बड़ा सुंदर जोड़ी है। अउ कहे जाथे ना कि पति अउ पत्नी के अइसन जोड़ी है, पवित्र रिश्ता। यदि ये जो दो रिश्ता में सामंजस्य है ना, तो घर में तकलीफ भी आही ना, तो तकलीफ हा सुख में बदल जाथे। वो तकलीफ है, ये तकलीफे नहीं है। काबर? पति अउ पत्नी में सामंजस्य। भगवान शंकर अउ माता पार्वती के चरित्र सिखाथे। तब तो लिखने वाला का गजब के गीत लिखे हे साहब। कहना है का? तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरे में जैसे दिख रही रोशनी है, तेरा साथ है तो। माता पार्वती भगवान भोलेनाथ सन जावत हे, रस्ता लंबा हे। एक जगह भगवान भोलेनाथ पूछथे, पार्वती, कथे काय? नीचे में शमशान हे। भगवान भोलेनाथ पूछे लगथे, पार्वती, कथे जानथस, ये जगह के नाम का हे? माता पार्वती कथे, भगवान, ये जगह के नाम शमशान हे, नाम सुनत रहो, शमशान। माता पार्वती कथे, शमशान हे भगवान। भोलेनाथ फिर कथे, पार्वती, ये जगह के नाम शमशान हे, मगर का ते ये जानथस, ये जगह के नाम शमशान कैसे पड़िस? शब्द सुन लो, शमशान, शमशान। माता पार्वती कथे, भगवान, ये तो जानथों कि ये जगह के नाम शमशान हे, मगर ये नहीं जानों कि जगह के नाम शमशान कैसे पड़िस। कहे लगत हे, बताओ ना भगवान, ये जगह के नाम शमशान कैसे पड़िस? भगवान कथे, पार्वती, सुनत रह, वो शमशान में दू ठिन चिता जलत हे। के ठन? दो ठन। एक चिता ल बताए लगथे कि एक चिता अमीर के चिता, इतना अमीर, सात पुरखा बैठ के खाही ना, ओकर घर के धन नहीं नदाए, इतना अमीर। इतना अमीर भगवान? कथे, हव पार्वती, इतना अमीर। तो दूसरा चिता काकर हे भगवान? कथे, दूसरा चिता ल बताए लगथे, ओकर चिता हे जे इज्जत गरीब हे, जे दाना दाना बर तरसे, फटे कपड़ा ला पहिने हे पार्वती, दर दर के ठोकर खाए हे, भीख मांग के जीवन यापन करे हे। वो दूसरा चिता ना, वो गरीब के चिता हे। माता पार्वती कथे, भगवान, मोला अब भी समझ नहीं आत हे कि ये जगह के नाम शमशान कइसे पड़िस। विच ला बतात हंव पार्वती, सुन ना कथे। देख, एक अमीर के चिता हे, दूसरा गरीब के चिता हे। जब तक वो मनखे जियत रहिस हे, शान कथे नहीं का मनखे का, "अरे बहुत बड़े शान हे रे, वो अमीर हे," कथे ना। गरीब, एकर कोई शान नहीं हे, ये तो जुच्छा गे हे। गरीब हे, भीख मांगत हे, जीवन चलत हे, मगर भगवान भोलेनाथ कथे शान मतलब औकात। सुनत रह पार्वती, हे ना, ये जब मनखे अमीर हे, वो भी मरिस, मनखे गरीब हे, वो भी मरिस। गरीब घलोक चिता में जल गे, अमीर घलोक चिता में जल गे, अउ दोनों के राख एक जइसे, दोनों के राख ला मिलाबो त पता चलही, कदे गरीब के, कदे अमीर के, नहीं चले। हे ना, पता नहीं चले, कदे गरीब के राख ए, कदे अमीर के राख ए। भगवान भोलेनाथ कथे भी, सुनत रह पार्वती, अमीर अउ गरीब के राख पता नहीं चले। चाहे जिंदगी में वो अमीर हो, चाहे वो गरीब हो, मगर वो जब शमशान में लाए जाथे, चिता म लेटथे, जलथे ना, राख हो जाथे, त अमीर अउ गरीब के राख का हो जाथे? का? बराबर। अउ गणित में बराबर ला का कहे गे हे? हैं? गणित में बराबर ला सम कहे गे हे। सम होइस पार्वती, चाहे अमीर हो, चाहे गरीब हो, ये जगह में सम हो जाथे। तो भगवान भोलेनाथ कथे, आप ये जगह के नाम शमशान बोले, भगवान सिर्फ सम के बात बतावत हो, शान के बात कोन बताही? सुन ना पार्वती कथे, शान के बात ला सुन। जब मनखे अइस जियत ले का रहिस, ओकर शान रहिस, चाहे कतरो बड़े शान वाला रहा, मगर ये जगह आके का होइस? सम हो गे। यही कारण ये जगह के नाम शमशान रखे गे। माता पार्वती कथे, भगवान बड़ा सुंदर बात बताए हो, मगर मोला एक ठिक अउ बात समझ नहीं आए का, आप जो माला पहिने हो, ये बड़ा विचित्र लगत हे। का माला? भगवान कौन से माला पहिनथे? हैं? का? कोन कोन सांप के माला कथो? मैं जानत हों, है ना, आरती गाथो, मगर नहीं जानो भगवान भोलेनाथ का के माला पहिनथे। एक लाइन गावत हों, आप शायद सुन लो। कहना है का? अच्छे माला वरमाला मुंड माला धारी। कौन से माला पहिनथे? मुंड के माला। माता पार्वती पूछे लगथे, भगवान, आप जोन माला पहिने हो, कौन से माला है? मतलब, ये माला बड़ा विचित्र लगत हे मुड़ी के, उतार देव भाई, ये लगत हे। वो कथे, नहीं उतार सकों पार्वती, ये माला में बड़ प्रेम हे। माता पार्वती कथे, मोर से ज्यादा प्रेम हे? नहीं पार्वती, वइसन बात नहीं हे, तोला बताहूँ ना त बड़ा अचरज लागही। कथे, कइसे? ये जो माला हे ना पार्वती, ये तोर मुड़ी के माला हे। कथे, माता पार्वती कथे, मैं तो जिंदा हूँ, मरे के बाद तो माला पहिने जाथे, तो मैं तो जिंदा हूँ भगवान। नहीं पार्वती सुन, मैं अमर हूँ, ते मरत जाथस। जब भी ते मरथस, तोर मुड़ी निकालथों, माला बना के पहिन लेथों। माता पार्वती कथे, अतिक प्रेम हे भगवान? हाँ पार्वती, अतिक प्रेम हे, तोर मुड़ी के माला ल पहिने हों मैं हा। ओहो, बताओ, भगवान भोलेनाथ असन प्रेमी, त्यागी, क्रोधी, है ना? कोई हे वैरागी घलो, कोई हे भगवान असन? नहीं हे। माता पार्वती कथे, अउ सवाल पूछे लगथे, भगवान कथे, एक ठिक बात बताओ न, काय आप अमर हो, मैं मरत जात हों, मगर मोला एक बात समझ नहीं आई, आप मरत जात हो, मतलब आप अमर हो, मैं मरत जात हों। तो संशय ये बात के हे कि मैं काबर अमर नहीं हूँ, मैं तो पत्नी हों जी, महू ला अमर रहना चाहिए। काबर मैं बार बार मरथों, फिर जीथों, बार बार मरथों, फिर जीथों? भगवान भोलेनाथ कथे, पार्वती, अमर होए बर ना अमर कथा सुने लागथे। अमर कथा? हव पार्वती, अमर कथा। का अमर कथा हे भगवान? मैं का बतावंव पार्वती, त्रेता युग में तोला सुनाय लगे रहेंव, जब ते सती रूप में रहे, ते नइ सुने। ते फेर पूछत हस पार्वती। माता पार्वती अपन अंतर आत्मा से पूछे लगथे, भगवान, वो जनम में भले नइ सुने हंव, मगर ये जनम में सुना दे। भगवान भोलेनाथ एक पल के लिए ध्यान में डूबथे भगवान के, कहे लगथे का, मगन ध्यान रस दंड जुग, पुनि मन बाहर कीन, रघुपति चरित महेश तब, हर्षित बरन लीन। भगवान ला जब माता पार्वती पूछे लगथे ना, भगवान, वो अमर कथा ला, वो राम के कथा ला बता देतेव, वो राम के कथा सुना देतेव। भगवान भोलेनाथ एक पल के लिए सही वो राम के नाम ला गुनाथे, अंतर ध्यान में सुमरे लगथे, भगवान के याद में, भगवान के नाम में डूब के ओ भगवान भोलेनाथ माता पार्वती ला सुनाय लगथे दाई हो। अउ का सुनाथे, आवव, भजन के बाद भगवान भोलेनाथ राम के महिमा बतावे लगथे माता पार्वती ह। चलिए गा, भजन के बाद चर्चा करें। शिव नाम से है जगत में उजाला, हर भगतों पे है मन में शिवाला। ऐ शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तो, श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। ऐ शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू, श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। ऐ शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। जग का स्वामी है तू, अंतर्यामी है तू, मेरे जीवन की अनमिट कहानी है तू। तेरी शक्ति अपार, तेरा पावन है द्वार, तेरी पूजा ही मेरा जीवन आधार। धूल तेरे चरणों की लेकर, धूल तेरे चरणों की लेकर, जीवन भी साकार किया। ऐ शंभो बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तू। है कामना, कुछ मैं और जानू ना, जिंदगी भर करूं तेरी आराधना। सुख की पहचान दे, तू मुझे ज्ञान दे, प्रेम सबसे करूं ऐसा वरदान दे। तूने दिया बल निर्बल को, तूने दिया बल निर्बल को, अज्ञानी को ज्ञान दिया। ऐ शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तो। श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, श्रद्धा सुमन मेरा मन बेल पतरी, जीवन भी अर्पण कर दूं। ऐ शंभू बाबा मेरे भोलेनाथ, तीनों लोक में तू ही तो हो। मानस प्रेमी संत समाज। रचि महेश निज मानस राखा। रामचरित मानस के यदि पहली रचना कोई करे हे ना, तो भूत भुवन भोलेनाथ जी हे। जब अंतर ध्यान, जब भगवान में लीन हो जाथे, ओकर बाद माता पार्वती ला सुनाए लगथे, सुनत ना पार्वती कथे। सुनत हे माता पार्वती, बताए लगथे कि झूठहु सत्य जाहि बिनु जाने। भगवान ला ते नी जानेस ना पार्वती, त तोर जीवन में झूठ भी आही ना, त तोला सत्य लगही। कोई तोला झूठ भी बोलही ना, तो ओमे सत्यता लगत रही। वो भगवान हे, भगवान स्वयं ज्ञान हे, है न? जिमि भुजंग बिनु रजु पहिचाने, जेहि जाने जग जाई हेराने, जागे जथा सपन भ्रम जाई। कहे लगत हे कि जैसे बिना पहिचाने हम रस्सी ला देखथन अउ रस्सी ला ये समझथन कि रस्सी नहीं बल्कि का हरे, सर्प हरे। सर्प के भ्रम में रह जाथन, ओकर नाम भी वैसने। कहे लगत हे कि जेहि जाने जग जाई हेराई, है न? जैसे सोवत रथन ना माता हो, सपना देखथन, सपना देखत रथन, सपना देखत रथन, मगर जब जागथन तो सपना नहीं रहय, है न? अउ कहे लगथे कि जागे जथा सपन भ्रम जाई। तो उसने राम के नाम, प्रभु भगवान भोलेनाथ, भूत भुवन भोलेनाथ भगवान राम के वंदना करत कथे, काबर भगवान राम के नाम के महिमा बताए लगत हे कि बंदउँ बाल रूप सोई राम। राम के वंदना करत हों नी किहिस, राम ला प्रणाम करत हों नी किहिस, प्रणाम कोन ला करत हों? तो राम बाल रूप, भगवान के ही बाल रूप ला प्रणाम करिस। डायरेक्ट नहीं कि सीधा राम ला प्रणाम करत हों कहिके, मैं छोटे से राम ला पहले प्रणाम करत हों, बाल राम ला पहले प्रणाम करत हों, भगवान के बाल स्वरूप ला पहले प्रणाम करत हों। अच्छा, विचार करके देखन कि भगवान भूत भुवन भोलेनाथ भगवान के बाल रूप ला काबर प्रणाम करिस, सीधा राम ला प्रणाम करत हों कह सकत रहिस, हैं? कह सकत रहिस नहीं। मगर सोच के देखो, भगवान भोलेनाथ जे देवन में देव बड़े महादेव, ओकर से बड़े देवता नहीं हे। वो बड़े देवता कहे लगत हे कि बंदउँ बाल रूप सोई रामू। भगवान के बाल रूप ला प्रणाम करत। मतलब भगवान भोलेनाथ अपन आप ला राम से इतना नीचे रख दिस अउ राम ला इतना ऊपर रख दिस कि ओकर बाल रूप से भी अपन आप ला नीचे रख दिस। इतना भोले मोर भोलेनाथ। अउ जानत हो, वो भोले जेला एक लोटा जले में खलखल ले धोले। हाँ, जिहाँ ले मिश्रा महाराज कथा के छत्तीसगढ़ में, तिहाँ ले रुतो पानी करथे, एक लोटा जल चलतेच हे। बहिनी बइठे ते बतात रहिस कि एक लोटा जल तो रुतोथन, मगर मन में गंदा हे, तो एक लोटा जल व्यर्थ हे दाई हो। एन कथे का कि सब विधि सुलभ जगत जिसु नाम, जेकर नाम ले से, देखो, राम के नाम में दो अक्षर हे, एक रा हे, दूसरा मा हे। एकदम सरल शब्द में बतात हंव, एक रा हे, दूसरा मा हे। रा से रास्ता हे, मा से मंजिल हे। ओ राम, चाहे सगुण रूप में स्वीकार करन, हे ना, ओ हे। भगवान के अनेकों रूप हे, हे ना? मंगल भवन अमंगल हारी, मंगल के करने वाला हे, अउ जीवन में अमंगल आगे ना, तेला हरने वाला हे। कोन हे? तो राम हरे। द्रव सुदशरथ अजिर बिहारी, कोन हरे? तो भगवान प्रभु राम जी, राजा दशरथ के आंगन में खेलने वाला राम हरे, जेकर भगवान भूत भवन भोलेनाथ आज वंदना करत हे, हे ना? बंदौं बाल रूप सोई राम। पुनः विचार, बाल रूप, हे ना? ओ डाहन ला मत देखो, ए डाहन ला देखो। तुमन अंते तंते देखना था, पटा लागथे, हे ना? तो गात का रहेंव कि बंदौं बाल रूप सोई रामो। देखो, जेकर अंदर गुण हे, हे ना? भगवान बाल रूप से ही, कहना चाहिए, एकर गुण ला देखथन भगवान के। भगवान ह अपन लीला में कोई जगह जादू नहीं करिस, एक ऐसे लीला करिस जेला मनखे कर सकथे। जैसे प्रथम कहना चाहिए कि सबसे पहले उठिस, उठ के गुरु माता पिता के प्रणाम करिस। प्रातः काल उठई रघुनाथा, माता पिता गुरु नावहि माथा, हे ना? बचपना से चालू। ओकर बाद आज्ञा लेके बोल, जीवन में करना का हे, दिन में करना का हे, माता पिता गुरु ला आज्ञा दे, तेकर अनुसार राम चले। एको कब के क्रिया हे? भगवान के बचपन के क्रिया हे। तो भगवान बचपन से ही महान रहिस हे। रावण ला मारिस तब महान नहीं होइस, या 14 साल पिता के आज्ञा पाइस, 14 साल के वनवास पाइस तब महान नहीं होइस। भगवान कब ले महान होइस? तो भगवान बचपन ले ही महान रहिस। इतना महान, ओकर लीला ला हम करना भी चाहन ना तो मुश्किल हे, नामुमकिन हे। इतना सुंदर लीला। ये कारण हे कि भगवान के बाल रूप में ही भगवान ला प्रणाम करे के जिज्ञासा भगवान भोलेनाथ के अंदर जागृत हो हे। सब विधि सुलभ जगत जिसु नाम। जेकर नाम जपे से सब सिद्धि प्राप्त हो जाथे। एक अद्वितीय बात, सब सिद्धि कैसे, हे ना? एक ठन निवेदन हे आप सबसे, एकदम बोलचाल के भाषा में आप सब के सामने रखे के प्रयास करत हंव, हे ना? आप सबसे निवेदन, राम में दो शब्द हे, एक रा हे, दूसरा मा हे, हे ना? तो एक झन मुंह घलो फारत हे, तो निवेदन हे, एड़ा देखत रहा। राम में दो शब्द हे, एक रा हे, दूसरा मा हे। आप सबको एक साथ राम कहना हे, चलेगा? राम। ये तो हे ना, बाद में कहा, राम कही। निवेदन हे दोनों, थोड़ा जोरदार, हाँ, जोरदार कहना हे, थोड़ा आवाज से। राम, अब भी कम हे, भैया मन डहर ले घलोक नहीं आथे। राम, हाँ, अब राम में दो शब्द हे, एक रा अउ दूसरा मा। निवेदन हे, पहली आप ला रा बोलना हे, मा ल मत बोलो बाद में, बाद में बोलना हे मा ल, ठीक हे? रा बोलना हे। चलिएगा मेरे साथ, रा, रा, के झन राम कह डालत हे, मा ल बाद में कहू ना माता हो, अभी सिर्फ रा ल कहना हे, हे ना? रा, बन जोर से, रा, हाँ, अब आप ला मा कहना, मा। एक बार और, रा, म। अब आप देखे हो, हे ना, जब राम कहना रहिस नहीं, जेमन सुस्त रहिस, तेमन एकदम टेड़ेंग हो गए, हमला राम कहे ल कहाथे कहिके। और जेमन सुस्त रहिस हे, उनकर प्रतिक्रिया कुछ इस तरह से रहिस हे। पहली सुस्त रहिस हे, तब जब रा कहिस, रा, मा। मतलब आपके जो शरीर के जो प्रतिक्रिया है, ओला आपके बीच रखना चाहूँ कि जो रीढ़ के हड्डी है, है ना, वो जब आप रा बोले हो, रा, मा, एक क्रिया होइस हमर शरीर में का, जब रा, मा, सांस अंदर से बाहर होइस ना, आप महसूस करे, करे, नहीं करे। निवेदन एक ठीक बात के, एक ठीक बीमारी आय रहिस दाई हो, है ना, जे मुंह दिखाए काबिल नहीं कर रहिस हे। यदि राम के नाम ला हम जीवन के औषधि अनुलोम विलोम योग सुने हो नहीं, सुने हो? हैं, जेला करे सर्दी खांसी नहीं होय। टाइम नहीं मिला तो कोई दिक्कत नहीं है, आप राम के नाम ला भी करहू ना, तो ये अनुलोम विलोम से कम नहीं है, है ना? तो निवेदन है कि बीमारी आ रहिस, जे मुंह दिखाए काबिल नहीं कर रहिस हे, स्थिति ना आए, हम परिवर्तन से खिलवाड़ करत हन। और खिलवाड़ के साथ साथ राम के नाम ला सिर्फ मंच में कहे कहाथे तेकर सेती लेवत हन, ऐसे सोच के चलत हन। तो सुबह शाम यदि राम के नाम लिया जाए, जब समय मिले तब राम के नाम लिया जाए, तो ऐसे कईयों बीमारी है जो हमला छू नहीं पाए। तो निवेदन है, राम नाम मणिदीप धरू, जीह देह हरि द्वार, है ना? पहली के सियान मन काकरो सन मिले, बाबा मन अभी घलोक मिलथे, काकरो सन मिलथे ना, तो सबसे पहली का कथे, कहाँ जात हस गा, राम राम कथो नहीं बाबा, कथो। राम से चालू, राम से खतम। पहली के सियान मन राम राम कहाय, अउ अभी घलोक सियान मन राम राम कथे, अउ ये मिसाल है कि सियान मन ला बीमारी नहीं होय, जवान मन ला होवत हे। झूठ नहीं बोलत हूँ। हाँ, सियान मन बीड़ी पियत हे, तभो ल बीमारी नहीं होय। अभी हमर असन टूरा मन ह सिगरेट पियत हे, तभो ल जीवन के अधूरा स्थिति आ गे। निवेदन है, हमर स्थिति तो इतना बदतर आ गे हे सियान जवान हमन के। सुते रथन, सपनात रथन, मोर मुंह ल मोर माँ पोछत हे, काला मोर मुंह ल मोर माँ पोछही? जब जागथन ना, तब पता चलथे कि नहीं, मोर मुंह ला, मैं सुते तो नाली म हों, मोर मुंह ल कुकुर चाटत हे, है ना? तो कहना है, संगति अच्छा हो, जीवन में व्यवहार अच्छा रथे, कर्म हमर अच्छा हो, जीवन में जिंदगी अच्छा हो जाथे। तो कहत रहे, प्रभु मर्यादा पुरुषोत्तम प्रभु राम जी के नाम ही सार है, हमर जीवन में उजाला लाए बर। अच्छा, एक ठीक और बात कहना है कि जिमि सब विधि सुलभ जपत जीसु नाम, मतलब जेकर नाम जपन करे से सब काम सरल और सुलभ हो जाथे, है ना? तो आप सबसे निवेदन, सबके ध्यान ए डहर राहय, एक ठीक सवाल पूछथों, ए डहर नटेर के देखो, एला का कथो? हैं? रामायण, क्या बात है, है ना? थूहा में काकर काकर घर है रामायण? कोशिश करत ये हों कि एक प्रैक्टिकली बात करन, ताकि हमर जीवन में ये आय ना कहे जाथे, वो आय ना समझ आए। हाँ, काकर काकर है? बाबा मन दोनों घर, पीछू डहन काकरो घर नहीं है, ये बीच बीच में तीन चार घर के है। चलो, कम से कम 20 घर रामायण है, मान के चलो 20 घर रामायण है ना, ठीक है। 20 घर रामायण में काकर काकर घर लाल कपड़ा में घूमेट के बिल्कुल ये रामायण ला बांधे हो, क्या बात, एक नंबर। अउ काकर काकर घर अगरबत्ती जलात हो, बहुत सुंदर। अब एक ठीक बात बताओ दाई हो, काकर काकर घर ये रामायण ला खोल के पढ़थो? अभी हाथ नहीं उठिस, है ना? भूत भवन भोलेनाथ के कहना है कि सब विधि सुलभ जपत जीसु नामो। एक ठीक बात बताओ मोला, कहना ये है कि ये रामायण ला हम लाल कपड़ा में घुमटत हन। सही बोलत हूँ का? हाँ, लाल कपड़ा में घुमटत हन, तीन कठन परस, कदे फूलम टांगे हन, मर्यादा के साथ रोज सुबह शाम अगरबत्ती जलावत हन, अगरबत्ती जलावत हन। आप बताहू, ये रामायण ला तुलसीदास जी लिखे हे, ताकि ये मनखे मन एला झांके, पढ़े, अपन जीवन में बदलाव करे। आप बताहू, का हम ये रामायण के मर्यादा रखत हन? रखत हन? हैं? पूछे म कोन पढ़थे रामायण? मैं नहीं पढ़ों, हमर का सास पढ़थे। नहीं, कॉलेज पढ़े वहां तक ठीक है दाई, मगर सास के बात है तो स्वाभाविक बात है, बहू कुछ तो पढ़े होही जो रामायण पढ़ सकथे। आजकल के बहू पढ़े लिखे आथे, अनपढ़ कोई बहू नहीं देखे। मोर बात गलत लगत होही त हाथ जोड़त हूँ, फिर मैं तुम्हर पाँव के धुर्रा के समान, मोर औकात नहीं है, है ना? मगर कहना है, जिकर जिकर घर भी रामायण है और नहीं है, वो मन सुन लो, सबके घर रामायण होना चाहिए। कम से कम एक दिन रामायण ले जरूर पढ़ो, है ना? एक दिन का, मोर कहना हो तो हर दिन रामायण ला पढ़ो। और निवेदन है, एला का कथो दाई हो, प्लीज एक बार आओ। का कथो? है ना? तो निवेदन है, नोनी, का पढ़थस नोनी तेहा? मत बता, मैं उदाहरण बतात हूँ। आपके हिंदी के पुस्तक होही, है कि नहीं है? एकर पास से पढ़थस, कबो हिंदी के पुस्तक ला पढ़थस तो भविष्य में काम आही, ओसने बात है ना? है ना? हाँ, तो ये सोच के पढ़थो आप कि हिंदी के पुस्तक मोर भविष्य में काम आही, गणित के पुस्तक मोर भविष्य में काम आही, ये सोच के ओला हल करथो सवाल के, साइंस के, सोशल साइंस के, जतिक असन हे, ज्यादा नहीं कहा, आदि, है ना? तो तमाम बुक ला आप एकर पास से पढ़थो, का वो भविष्य में काम आही। और आप मोला बताओ, ये जो रामायण है, एला हम ग्रंथ समझ के लाल कपड़ा में गठिया के, फूला म टांग के अगरबत्ती जलाथन, काबर ये काम नहीं आए भविष्य में? हैं? आथे ना तो निवेदन है, आथे तो फिर खोल के काबर नहीं पढ़ा? मंच के माध्यम से एक ठी निवेदन चाहूँ, है ना, जिकर जिकर घर भी रामायण है, आप एला खोल के पढ़ो, और जब तक आप एला पढ़हू, जब तक समझ नहीं आई ना, तब तक एला रामायण के बुक मानो, पुस्तक। ग्रंथ माने के, रामचरित माने के आवश्यकता नहीं है। रामचरित मानस ग्रंथ बन जाही, मगर कब? जब आप एला खोल के पढ़ो तब, जब एकर सार्थक बात समझ आही तब। और शायद वो दिन ये बात सिद्ध हो जाही, भूत भवन भोलेनाथ जब किहिस ना कि सब विधि सुलभ जपत जिसो नामो। हम तो नाम के महिमा ला देखबे नहीं करत हन। एला आयना कहे के रामायण, ये आयना में झांकते नहीं है। हमर जिंदगी के दाग कैसे मिटाही? आयना में देखथो ना अपन चेहरा ला, चेहरा में दाग रथे, स्नो, पाउडर, क्रीम, रंग रंग के क्रीम लगा के चेहरा के दाग ला मिटा लेथो, मगर जब जिंदगी के दाग मिटाए के बारी आथे, तो ए आयना दिखाथे, जेला राम आयन कहे गे हे, राम के आयना कहे गे हे। तो निवेदन है, सब विधि सुलभ जपत जिसो नामो, जेकर नाम जपे से सब जोन कठिनाई है वो सरल हो जाथे, है ना, सहज हो जाथे। ओ राम के नाम है, ओ राम के नाम कहाँ मिलथे? रामचरित मानस में। ये आयना में निवेदन आप सबसे कि आयना ला झांके के प्रयास करहू, एला पुस्तक समझ पढ़हू, और जब पढ़हू ना आप ऑटोमेटिक ये रामचरित मानस रामायण बन जही। मगर निवेदन कब? जब एला पढ़बो तब। आप पुनः चर्चा करबो भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। राम बिना जिंदगी न तो कोन बनही जे सहारा। राम बिना मुक्ति न तो बना ले राम सहारा। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी, कर दिही तोर बेड़ा पार रे सखी रे, कर ले भजन ला रे भैया गा, कर ले भजन ला। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी, कर दिही तोर बेड़ा पार। निवेदन हे, ताली बजावत हो ना दाई, ताली मोरन बजाओ, है ना? हाथ उठा के एकदम जोर से कहिके मैं नहीं कहूँ, मगर कहना हे, राम नाम सुंदर करतारी, संशय विहंग उड़ावन हारे, है ना? आप ताली बजाथो, बड़ा सुंदर लगत हे, मगर कुछ कुछ मन ताली बजाथे, चू जा बरा। निवेदन हे अतकी बार, है ना? आप मानस मंच में रामायण की कथा सुनत, रामायण के भजन के आनंद लेवत बैठे हो, है ना? तो आप सबसे भाव अर्पित करत निवेदन, ताली के अपेक्षा रखूं, मगर राम नाम सुंदर करतारी कहे गे, वो सुंदर ताली दे के प्रयास करो। चलिएगा। रे सखी रे, कर ले भजन ला, रे भैया गा, कर ले भजन ला। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी। संझा में भजन तैं गा ले रे सखी, जिनगी ला तोर संवार ले सखी, कर दिही तोर बेड़ा पार रे सखी रे, कर ले भजन ला रे भैया गा, कर ले भजन ला। राम बिना जिनगी ना तोर, कोने बनही जी सहारा। राम बिना मुक्ति ना तोर, बना ले राम ला, हाय, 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 हाय। राम बिना जिनगी ना तोर, कोने बनही जी सहारा। राम बिना मुक्ति ना तोर, बना ले राम सहारा। आजा रे संगी राम दुआरे, कर ले भजन बन जा संगवारी। आजा रे संगी राम दुआरे, कर ले भजन बन जा संगवारी। कर दिही तोर बेड़ा पार रे संगी रे, कर ले भजन ला रे भैया गा, कर ले भजन ला। दया करो, भला करो, चलो धर्म के डगर मा। शक्ति के राह रेंगो संगी, बना जा राम दुलारा। दया करो, भला करो, चलो धर्म के डगर मा। शक्ति के राह रेंगो संगी, बना जा राम दुलारा। तभी ये जिनगी हमर सुधरही, तारा बरोबर धरती ह बरही। तभी ये जिनगी हमर सुधरही, तारा बरोबर धरती ह बरही। कर दिही तोर बेड़ा पार रे संगी रे, कर ले भजन ला रे भैया गा, कर ले भजन ला। रामे भजन तैं गा ले रे संगी, जिनगी ला तोर संवार ले संगी। रमे भजन तैं गा ले रे संगी, जिनगी ला तोर संवार रे संगी, कर दिही तोर बेड़ा पार रे संगी रे, कर ले भजन ला रे संगी रे, कर ले भजन ला रे भैया गा, कर ले भजन ला। भरत प्रिय राम, चंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।